त अॼु असांजो टॉपिक आहे फिज़िकल क्वांटिटी। फिज़िकल क्वांटिटी छा आहे इन जे बारे में असीं पढ़ंदासीं अॼु। ठीकु आहे। फिज़िकल क्वांटिटी खे सिंधी में चइबो आहे तुबई मिक़दार। ठीकु आहे। ए क्वांटिटी दैट कैन बी मेजर्ड एंड कंसिस्ट इन न्यूमेरिकल मैग्नीट्यूड एंड ए यूनिट। पर अहिड़ी क्वांटिटी जिनखे असीं मेयर करे सघूं त उनखे छा चइबो आहे, उनखे फिज़िकल क्वांटिटी चइबो आहे। ठीकु आहे। हाणे फिज़िकल क्वांटिटी खे क्लासिफाइड ॿियनि क्वांटिटी में कयूं। ठीकु आहे। हिकिड़ी बेस क्वांटिटी आहे। ठीकु आहे। ॿी जेको ड्राइव्ड क्वांटिटी, हिकिड़ी बेस क्वांटिटी, ॿियो ड्राइव्ड क्वांटिटी आहे। ठीकु आहे। हाणे असीं पहिरीं क्वांटिटी पढ़ंदासीं फंडामेंटल यूनिट या बेस क्वांटिटी, जंहिंखे बुनियादी क्वांटिटी जंहिंखे चइबो आहे। ठीकु आहे। द फिज़िकल क्वांटिटी विच डू नॉट डिपेंड ऑन एनी अदर फिज़िकल क्वांटिटी फॉर ऑफ देयर ऑफ द मेजरमेंट। अहिड़ी क्वांटिटी जेको ॿिए कंहिं ते डिपेंड न करे उनखे छा चइबो, बेस क्वांटिटी या फंडामेंटल क्वांटिटी चइबो आहे। ठीकु आहे। त उनखां पोइ असीं सेकंड क्वांटिटी कहिड़ी आहे, सेकंड क्वांटिटी ड्राइव्ड क्वांटिटी। ड्राइव्ड क्वांटिटी छा आहे, द क्वांटिटी दैट कैन बी ड्राइव्ड फ्रॉम फंडामेंटल क्वांटिटी। माना अहिड़ी क्वांटिटी जेको फंडामेंटल में वरितल हुजे उनखे छा चइबो आहे, उनखे ड्राइव्ड क्वांटिटी चइबो आहे। ठीकु आहे। हाणे हिन जा असीं एग्ज़ाम्पल कुझु वठंदासीं त जीअं त असांखे वधीक क्लियर थिए। ठीकु आहे। हाणे एग्ज़ाम्पल पहिरियों आहे स्पीड। त स्पीड जी ड्राइव्ड क्वांटिटी आहे। ठीकु आहे। हाणे इट कैन बी ड्राइव्ड फ्रॉम फंडामेंटल क्वांटिटी लेंथ एंड टाइम। ठीकु आहे। स्पीड हिकिड़ो छा आहे, ड्राइव्ड क्वांटिटी आहे। ठीकु आहे। जेको हिन में लेंथ एंड टाइम हूंदो। ठीकु आहे। त उनखां पोइ थ्री जेको बेस्ट स्टैंडर्ड जेके हूंदा आहिनि कहिड़ा हूंदा आहिनि, ठीकु आहे, लेंथ, मास एंड टाइम। ठीकु आहे। हाणे जेको पहिरीं जेको दुनिया में सिस्टम कहिड़ो आहे, इहो जेको MK सिस्टम पहिरीं दुनिया में पहिरीं सिस्टम आहे। ठीकु आहे। ऐं एक खां टोटल 4 क़िस्म हूंदा आहिनि। ठीकु आहे। हाणे असीं पढ़ंदासीं पहिरीं MK, M फॉर मीटर। ठीकु आहे। K फॉर किलोग्राम, S फॉर सेकंड। ठीकु आहे। हाणे जेको MK सिस्टम आल्सो कॉल्ड मेट सिस्टम। MK सिस्टम ॿियो नालो आहे मेट्रिक सिस्टम। ठीकु आहे। हिकिड़े पासे क्वांटिटी लिखंदासीं, ॿिए पासे यूनिट लिखंदासीं। ठीकु आहे। लेंथ यूनिट छा आहे, मीटर आहे। ठीकु आहे। मास यूनिट किलोग्राम आहे। ठीकु आहे। टाइम यूनिट सेकंड आहे। ठीकु आहे। MK सिस्टम खां पोइ जेको ॿियो सिस्टम कहिड़ो, CG सिस्टम। C फॉर सेंटीमीटर, G फॉर ग्राम। ठीकु आहे। S फॉर सेकंड। ठीकु आहे। CG सिस्टम। ठीकु आहे। हाणे हिन जे हिकिड़े पासे लिखंदासीं क्वांटिटी, ॿिए पासे लिखंदासीं यूनिट। ठीकु आहे। लेंथ यूनिट सेंटीमीटर आहे। ठीकु आहे। मास यूनिट ग्राम आहे। ठीकु आहे। टाइम यूनिट सेकंड आहे। ठीकु आहे। त उनखां पोइ असीं पढ़ंदासीं FES सिस्टम। FES सिस्टम आल्सो कॉल्ड ब्रिटिश एजियन सिस्टम। त FES सिस्टम जेको हिन जो ॿियो नालो ब्रिटिश एजियन सिस्टम, ऐं जेको इहो मोस्टली तौर ते UK में इस्तेमालु थींदो आहे। ठीकु आहे। हुन FES सिस्टम जा असां एग्ज़ाम्पल वठंदासीं। ठीकु आहे। हाणे F फॉर फुट ऐं B फॉर पाउंड, S फॉर सेकंड। ठीकु आहे। हिकिड़े पासे क्वांटिटी लिखंदासीं, ॿिए पासे यूनिट लिखंदासीं। ठीकु आहे। लेंथ यूनिट छा आहे, लेंथ यूनिट आहे फुट। ठीकु आहे। फुट। ऐं फोर्स यूनिट छा आहे, पाउंड आहे। ठीकु आहे। टाइम यूनिट सेकंड आहे। ठीकु आहे। हाणे FES सिस्टम आहे, हिन में असां जेको मास खे असीं मेयर कीअं कयूं, इहो जेको मास यूनिट हिते थींदो सलग थींदो। ठीकु आहे। हाणे उनखां पोइ इंटरनेशनल सिस्टम या SI सिस्टम जेको हींअर असीं इस्तेमालु करे रहियूं, इहो 1960 में जेको SI सिस्टम आहे। ठीकु आहे। हाणे हिन जूं 7 जेको बेस्ट क्वांटिटी हूंदियूं आहिनि। ठीकु आहे। कहिड़ी क्वांटिटी हूंदियूं आहिनि, हिकिड़े क्वांटिटी यूनिट सिंबल। ठीकु आहे। लेंथ जो यूनिट आहे मीटर आहे। ठीकु आहे। जंहिंजो सिंबल आहे M आहे। मास यूनिट किलोग्राम। ठीकु आहे। जंहिंजो सिंबल आहे KG। टाइम यूनिट सेकंड, ऐं जंहिंजो सिंबल आहे S। ऐं इलेक्ट्रिक करंट यूनिट आहे एम्पियर, जंहिंजो सिंबल आहे A। टेम्परेचर यूनिट केल्विन, जंहिंजो सिंबल आहे K। अमाउंट सब्सटेंस यूनिट मोल, ऐं जंहिंजो सब्सटेंस MOL। ठीक है। लिमिनेटिस यूनिट कैंडेला, जंहिंजो सिंबल आहे ST। ओके, थैंक यू सो मच।